नमस्कार प्रणाम, स्वागत बा आप सबके देहाती भोजपुरी लोकगीत चैनल पे। तो आज रउआ लोग के बीच हम एसटीएम ज्योति मौर्य और आलोक मौर्य पे एगो कजरी गीत लेके आयल बनी। तो वीडियो के इन तक जरूर बनल रही और कमेंट में बताएं कि ये आप सबके कजरी गीत कैसन लागल है। ज्योति मौर्य से पूछत सब सवाल बा, भइल का बवाल बा ना। आलोक मौर्य के देख बुरा हाल बा, भइल का बवाल बा ना। आलोक मौर्य के देख बुरा हाल बा, भइल का बवाल बा ना। कर्जा ले के पढ़ाए तोहके एसडीएम बनाए, कर्जा ले के पढ़ाए तोहके एसडीएम बनाए। पूरा नमक से काला कइलू दाल बा, भइल का बवाल बा ना। पूरा नमक से काला कइलू दाल बा, भइल का बवाल बा ना। आलोक मौर्य के देख बुरा हाल बा, भइल का बवाल बा ना। ज्योति ठीक नाही कइलू, आलोक मौर्य के भुलैलू। ज्योति ठीक नाही कइलू, अपने पिया के भुलैलू। तोहर करनी पर औरतन के काल बा, भइल का बवाल बा ना। तोहर करनी औरतन के काल बा, भइल का बवाल बा ना। मेहर लेत बा बोलाई सब कहे ना पढ़ाई, मेहर लेत बा बुलाई आ कहे अब ना पढ़ाई। हम तोहसे पूछिल एक सवाल बा, बोल का ख्याल बा ना। ज्योति तोहसे पूछिले सवाल बा, बाट का ख्याल बा ना। ज्योति मौर्य से पूछत सब सवाल बा, भइल का